राम। आप मन के हार्दिक स्वागत हे हमर छत्तीसगढ़ी फेसबुक और यूट्यूब चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी म। जिसे कि आप मन जानथव, हमन अपन चैनल के माध्यम ले जतका भी छत्तीसगढ़ी सभ्यता, संस्कृति, भाषा, बोली, रहन सहन, रीति रिवाज और जतका भी पर्यटन स्थल हे, वो सबो चीज़ ला आप सबो ला संग्रहित करके पहुँचाए के प्रयास करथन। इही प्रयास में आज हमन आए हन तिल्दा नेवरा ले लगभग 10 से 12 किलोमीटर ले जुड़े हुए गांव खपरी, जिहां बंजारी मैया विराजमान हे। त आवव, ये वीडियो म आप ला दर्शन कराथन, अउ एक बार आप बिल्कुल आवव, अउ माँ बंजारी के दर्शन करके अपन जीवन ला धन्य बनाव। अतुलित बलधामम हेम शैलाभदेहम दनुजु वन कृशानुम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। सुगंधिम पुष्टिम वर्धनम उर्वारुकमिव बंधनात्। जैसे कि आप मन देखत हव, हमन आज जाने बर आए हन खपरी धाम माँ बंजारी के बारे में। आवा बात करथन हमर मंदिर के वरिष्ठ विशिष्ट सदस्य आदरणीय भैया जी से। भैया जी, सादर प्रणाम, जय जोहार। आप मन के स्वागत हे हमर छत्तीसगढ़ी फेसबुक और यूट्यूब चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी म। आदरणीय जी, जाने के प्रयास करबो हमर माँ बंजारी ए खपरी के पावन धाम में कब ले बिराजे हे, का हे एकर कहानी, आपके जुबानी सुनना चाहत हन। ऐसे तो माता आदिशक्ति हे, सियान मन के बताए अनुसार ही जानकारी हे। माता ला करीब करीब दर्शन दे 40 साल होवत हे। 40 साल की मतलब माता ला दर्शन दे मेर होगे। स्वयंभू हे माता ह। ये जगह ह तो जंगल एरिया हे पहली, तो एक पैडगरी रद्दा रहा तो गांव के मन आना जाना या कुछ भेड़ बकरी चराने वाला, गाय चराने वाला, इसे आके यहाँ जंगल एरिया में चरावत रहे। तो एला अदृश्य रूप में इसे छाया हे, ये पेड़ इस बहुत बड़े इमली के, और भिंभोरा अंदर रहिस माता ह, तो ये मेर छाया देख के आदमी रास्ता पैडगरी में रुक जाए, तो मन ही मन में विचार करे कि माता मोर, हे भगवान, मोर कुछ सामान गुमे हे वो मिल जाए, तो मोर जानवर गुमे हे वो मिल जाए, तो आके ये मेर जो भी मन में मनगणित करे वो चीज़ ह सफल हो जाए। तो ये चीज़ हर वैसे ऐसे आस्था लोगन में बसत गिस, तो एक अदृश्य रूप से माता ला मानत रहिस। तो बाद में गांव के जो बैगा होथे, ओला सपना दिस। वो सपना में बोलिस कि माता, ये मेर मैं बिराजे हंव, मोला बाहर निकालो, मोर सेवा करो करके। तो बैगा मन जाके गांव वाला ल बतइस, गांव वाला मन फिर एकत्रित होके माता जी से पूजा पाठ करके ऊपर जो भिंभोरा के मिट्टी ओला हटइस, तो माता जी स्वयं वहाँ पर विराजे हे, वहीं पर हे। महोदय जी, यहाँ चैत और नवरात्रि दोनों पक्ष में आयोजन होथे? हाँ, दोनों समय जोत जवारा नवरात्र पर्व खूब उत्साह से मनाए जाथे। एकर साथ साथ जो छेरछेरा पुन्नी होथे, ओमे और 3 दिन के मेला लगथे। तो अभी तो नवरात्रि की तैयारी चलत हे। जैसे कि हमन यहाँ देखत हन, पूरा ये आसपास के एरिया ला बहुते सुंदर ढंग से बनाए गे हे। रंग रंग के मूर्ति हे। हमर वीडियो में आप मन ला देखाबो। त एमे संस्कृति विभाग के सहयोग हेवा कि नहीं? नहीं से, ये सब बाकी जो देवी देवता के मंदिर जो बने हे, सब दानदाता अपन स्वयं बना के ट्रस्ट ला सौंपे गे हे। ट्रस्ट ओकर देख रेख करत हे। अभी पर्यटन विभाग की टीम नहीं आए अभी? ऐसे पर्यटन विभाग गवर्नमेंट से अप्लाई कुछ नहीं है। अच्छा, ये सब आपे मन के मतलब खर्चा से आप मन निर्माण करे हो? पूरा जो समिति में जो आथे चढ़ावा वगैरह, वहाँ से पूरा मेंटेनेंस होवत हे, पूरा एकर रख रखाव काम वहीं से होवत हे। बहुते सुघर आदरणीय जी, जैसे कि आप मन देखे हो, बतइस हमर आदरणीय जी कि ये जतका भी मनोरम दृश्य जेन बनाए गे हे, ये खुदे क्षेत्र कलाकृति हमर कलाकार मन के माध्यम ले करे गे हे। कृष्ण भगवान के दूध पियत दृश्य आप देख सकत हव, अउ संगे संग विष्णु भगवान, शंकर भगवान, नारद जी के मनोरम दृश्य बनाए गे हे। अउ वो डहान जैसे आप देख सकत हव, बागबानी फूल के संगे संग बहुते सुंदर, बहुते सुंदर यहाँ मूर्ति बनाए गे हे। अंदर म आप देख सकत हव कि कबूतर मन चाना चुगत हे। ये देखो, बहुत सुंदर हमर बंजारी मैया के ये प्रांगण में ये दृश्य बनाए गे हे। बहुत सुंदर कलाकृति के संगे संग गार्डन अउ पेड़ झाड़ के बहुते सुंदर दृश्य यहाँ आप ला देखे ल मिलही। आप सबो ले निवेदन, एक घाव जरूर आओ अउ ये मनोरम दृश्य ला देखव, माँ बंजारी के दर्शन करके अपन जीवन ला धन्य बनाओ। जैसे कि देख सकत हो, हमर छत्तीसगढ़ी परंपरा ले जुड़े कलाकृति दीवार में उकेरे गे हे। आप मन ला आगे लेके चलथन। सबो के बसेरा रे, धरती दाई के कोरा म मोर गरीबी के डेरा रे। छत्तीसगढ़ महतारी के बहुत सुंदर चित्रण मूर्ति के माध्यम ले यहाँ करे गे हे, जिसे कि आप मन देख सकत हव। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति भी यहाँ प्रमुख रूप से बनाए गे हे। अउ संगे संग हमर छत्तीसगढ़ के ग्रामीण परिवेश में जेन होथे, वो चीज ला यहाँ देखाए के प्रयास करे गे हे। अउ साइड में देखथन त बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी आगे बढ़ाओ। देख सकत हो, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ के सुंदर चित्र ये दीवाल में मस्त बनाए गे हे। अउ आगू में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति अउ संगे संग हमर छत्तीसगढ़ के जतका जिला हे, वोला बहुते सुंदर ढंग से यहाँ बनाए गे हे, आप मन देख सकत हव। ये बीजापुर, बस्तर, नारायणपुर, कोंडागांव, कांकेर, ये तरफ बालोद आ जाओ, धमतरी, कवर्धा, मुंगेली, बेमेतरा, राजनांदगांव, ऐसे करके सबो जिला के नाम ल इहाँ दर्शाए के प्रयास करे गे हे। संगे संग मध्य प्रदेश घलो, जेन हमर पड़ोसी राज्य ए, उहू ला देखाए के प्रयास करे गे हे। संगे संग उत्तर प्रदेश अउ संगे संग झारखंड, वो दे कोंटा में देख सकत हव आप मन। हाँ, त आप सब ले निवेदन ही है, एक घाव बिल्कुल आओ बंजारी मैया में। जय गंगा मैया मानस परिवार समूह हमर संगवारी मन हे, आदरणीय चेतन कका, आदरणीय मानसी, निशा बहिनी, जितेन भैया, आदरणीय धीवर गुरुदेव, आदरणीय जैसे देख सकत हव मनोहर पारकर जी, अउ आदरणीय हमर छतराम यादव जी, आदरणीय प्रेमो जी, एमन सब हमर छत्तीसगढ़ के नामचीन कलाकार ए, जेमन अपन मानस मंडली के माध्यम ले पूरा छत्तीसगढ़ ही नहीं, बल्कि आंध्र प्रदेश, उड़ीसा, तेलंगाना, मध्य प्रदेश, बिहार, नागपुर, महाराष्ट्र, अइसन जगह में अपन प्रस्तुति के लोहा मनवा के आए हे। अइसन जय गंगा मैया मानस परिवार आज दर्शन करे बर आए हे खपरी के माँ बंजारी मैया के। आवव, माँ बंजारी मैया के बारे में हमर धीवर गुरु जी का कहिथे। बंजारी धाम में, जोन खपरी गांव में बंजारी मैया के प्रादुर्भाव होहे, मैं 10 साल के बाद आवत हूँ, पहले हुआ रहे हूँ। तो अइसन जोन सौंदर्यीकरण जोन कार्य यहाँ होए हे, वो कार्य नहीं होए रहिसे, एक बंजर के रूप में रहिसे। और शायद ये क्षेत्र ह बंजर रहिसे और यहाँ आदि शक्ति महामाया के प्रादुर्भाव होइस जमीन से ऊपर, जेला स्वयंभू देवी के। तो आदि शक्ति जेहि जग उपजाया, ये आदि शक्ति है जो संसार ला पूरा निर्माण करथे, सृष्टि के निर्माण करथे। और वास्तव में यहाँ आए से मोला प्रत्यक्ष अनुभव होवत हे कि ये सृष्टि ला, यहाँ के जोन बंजर रहिसे, वो जमीन ला पूरा वृक्ष, रुख, राई, फल, फूल से, पशु, पक्षी से परिपूर्ण कर दीस। निश्चित रूप से हमन यहाँ आए हन, जोन मनोकामना लेके हम आए हन, वो हमर मनोकामना माता जी पूरा करही, ऐसे मैं पूरा श्रद्धा, सम्मान और विश्वास के साथ कहा। और आज मोर जय गंगा मानस परिवार नेवदारा चंडी आश्रम के मोर सब्बो संत झन मन आए हे। कोनो जनम में हमन पुण्य करे रहेबोन पप्पू भैया, तेन पुण्य के प्रभाव आज हमला मिलिस, कि साक्षात माता के दर्शन होगे, अउ जेला माता के ममता, माता के प्यार अउ दुलार तो संसार के सब चीज मिल गे। मोला आज अइसे लगत भैया कि मोला संसार के सब वस्तु मिल गे। मैं तो धन्य होएंव, धन्य हों, कृतकृत्य हो गेंव। अब बहुत धन्यवाद गुरुजी। मन देखो, गुरुजी हमर बहुते सुंदर हमर मैया के जेन इहाँ देखत हे, वोला आपके बीच रखिस। अब हमर जय गंगा मैया मानस परिवार नेवनारा के श्री चेतन साहू जी ले गोठ बात करथन, वो का कहिथे माँ बंजारी के बारे में। बोलो बंजारी मैया की जय। बंजारी मैया के बारे में का कहिबो, जेकर महिमा ल बड़े बड़े संत मन वेद पुराण कहत थक गे, लेकिन मोहू ल दूसरा बार होवत हे माता के प्रांगण में आए बर, बड़ा सौभाग्य के बात हे। अउ देखथन, यहाँ आथन, माता के दर्शन करथन, त बड़ा आनंद आथे। बहुत दूर दूर के संत मन, भक्त मन अपन मनोकामना, इच्छा मनोकामना लेके आथे, माता रानी जरूर पूरा करथे। अउ हमू मन एक बेर आए रहेन, लेकिन अउ दूसरा बार आए के मन होगे, अउ भी आए के इच्छा कमी नहीं हो, अइसन दरबार हे। अउ ज़्यादा तो समय नहीं हे बोले के, बोलबो त अब्बड़ बेरा हे, बेरा कम हे। हमर भैरव बाबा चर्चा विषय में जुड़बो। विराजमान हे। आदिशक्ति बंजारी मैया की। अउ चलो अब आगे बढ़थन, अउ आगे के नज़ारा आप ल दिखाथन। ये शनिदेव महाराज यहाँ साक्षात विराजमान हे, आप देख सकथव, दर्शन कर सकथव। अउ एक घाव आप बिल्कुल आओ, यहाँ सबो देवी देवता के संग प्रकृति के नज़ारा बहुत संगी हो, दर्शन कर सकत हव आप बंजारेश्वर महादेव के, जेकर बहुते सुंदर अउ बड़े प्रतिमा के संगे संग बहुते सुंदर ढंग ले मंदिर बनाए गे हे, आकर्षक। त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिम वर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। जैसे कि आप मन देखत हव, हमन आज दर्शन करे बर आए हन खपरी गांव के माँ बंजारी धाम में। अउ बहुते सुंदर प्रतिमा, जैसे कि आप मन देख सकत हव, साक्षात देवी के स्वरूप यहाँ विराजमान हे। आपो जम्मो श्रद्धालु भक्त जन मन ले निवेदन हे, ज़्यादा ले ज़्यादा संख्या हमर यहाँ आवव अउ हमर माता के दर्शन करव अउ अपन जीवन ला धन्य बनाव।